मातेवाचे सुवार्तेंतलो जेजूच्या कष्ट मरणाचो वृत्तांत आयकताना मातेवाच्या देवशास्त्राच्यो विविध कुशी जिवाळ जातात. या वृत्तांतांत हर एक पात्रधारीन चलची रीत वा तांचे उलोवणे आमी गुमानांत घेवचें पडटा. दाखल्याक पिलाताचे बायलेचें सपन जे मातेवाचे सुवार्तेंत मात्र आसचें जेजूच्या कष्ट मरणांतय सर्व पात्रधारींच्या मानवभावाचो सारांश म्हणयेत. तिका जेजू उदेशीन पडून वचूंक ना, बगर तिका तिचे मात्र पडून गेला. तिने सपनांत जायतें सोंसलां देखून पिलातागताचे कबरेक वचनाका म्हणटा शिवाय जेजू निरपराधी म्हणले वरवीं न्हय. हर एकलो तेच परी तांच्या स्वार्थाक लागून हांगासर जेजूक वापरतात आणि शेवटी जेजूक मरणाचे फर्माण दिवंक कारण जाल्ले ते जबाबदारीत हांव चुकारी मारतात. ह्या सगळ्यांत जेजूचें कष्ट मरण पवित्र पुस्तकीन ताचे विशीं बरयलेलें संपूर्ण जावप म्हणलें एकडच्यान तर, आनी एकडच्यान आपल्या कष्ट मरणा विशीं जेजून पयलेंच सांगलेलें आनी आपल्या शिसांच्या वर्तना विशीं पयलेंच सांगून दिलेलें शेवटाक पावता तें हे पाशावांचे काणयेंत प्रवाद जारी जावप म्हणले परी स्पष्टपणे दिसून येता. होच काणयेचो उद्देशी वय. जेजूक मेस्त्री वा शिकोवणदार म्हणूनच आयची सुवार्ता सुरवात. तो देवाचो पूत, तो मनशा पूत, जुदेवांचो राय, सोडवणदार म्हणले सुवार्ता विविध परिस्थितींनी हे काणयेंत स्पष्ट करता. दाखल्याक ती 3 पावटी कुर्सार उमकळच्या जेजूची निंदा करतले, तुकाच बाचाव कर वा तो सोडवून दी म्हणले उच्चारतात. ह्या मुखांतर वाचप्याक अव्यक्त रितीन जेजू सोडवण हाडतलो, बाचावी हाडतलो वा सोडवणदार म्हणली ख्रिस्तशास्त्रीय गजाल दामून सांगतात. जेजून बापाक 2 पावटी उलो मारच्यांत ताचे दैविक पूतपण व्यक्त जाता आणि तो देवाचो पूत म्हणली गजाल पुनरुच्चार जाता. जेजूच्या कष्ट मरणाचे काणयेंत वा वृत्तांतांत जेजूची वळख बोव गुंडायेन सुवार्तेकारान करून दिल्या. 3ऱ्या दिसा जिवंत उठतलो म्हणल्यार जेजूची उतरांच उल्लेख करण, हे दिसेन जेजूच्या फोंडाक पारो दवरन सुवार्ता आणि काणी मुकल्या जेजूच्या पुनर्जीवनपणाच्या गणिताक वाचप्यांक आयती करता.